मोर चैनल म आए सब्बो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, एक बार आप मन के फिर मोर चैनल म स्वागत हवे। पिछला वीडियो मैं जो बनाए रहूं, वो रायगढ़ राजा ला आर्गन म बजा के बताए रहूं कि कैसे गीत ला बजाना हवे। तो कोई संगवारी मन रायगढ़ राजा के नोट्स मांगे रहिन, तो आज मैं ये वीडियो के माध्यम से, स्क्रीन वीडियो रिकॉर्डिंग के माध्यम से आप मन ला रायगढ़ राजा के नोट्स प्रस्तुत करत हौं। आप मन एला अपन कॉपी म, अपन डायरी म नोट करो अउ एला बजावव। आओ चलथन सबसे पहले एकर नोटेशन की ओर। संगवारी हो, हमर गीत के जो पहला लाइन हवे, एकर नोटेशन आप मन के सामने स्क्रीन म है, एला जल्दी जल्दी नोट करो। एमे ध्यान देहे वाली बात ये हवे, जैसे राय, राय की मैं लिखे हूँ ई, मतलब राय दोनों शब्द में ई बजही, रायगढ़, मतलब रायगढ़ में ई, ई बजना है। वाला, वाला भी अलग अलग रखे हूँ, ओकर मतलब है कि वा अलग बजही और ला अलग। तो क्लियरिटी लाने बर मैं एमन ला अलग अलग करके बताए हूँ। जैसे मैहा, मैहा तो BA, राजा, राजा अलग अलग करे हूँ, BB। इस तरह औ, औ जो है वह केवल सिंगल रीड में है। तो एला पहले आप नोट करो और फिर प्रैक्टिस करो। अगला लाइन देखथन। अगला लाइन आप मन के सामने प्रस्तुत है, नई मिले तोला रे मोर कस दीवाना। एमे देखो, नई केवल एक रीड में है, ई मा, मिले, मिले दो रीड में है, तोला, तोला भी दो रीड में बजे है, रे, रे एक रीड में बजे है, मोर, मोर कस, मोर कस दोनों एक एक रीड में बजे हवे, दीवाना, दीवाना तीन रीड में बजे हवे, एला ध्यान देना है। और ओकर नीचे लाइन है, मोर तीर मा संग बैठे आजा रे। मोर मा सिंगल रीड, तीर मा सिंगल रीड, मा सिंगल रीड और संग मा सिंगल रीड। बैठे मा सिंगल रीड, लेकिन आजा, आजा, आजा मा दो रीड है, FE और रे के एक रीड। तो इस तरह से एला भी नोट करो और आगे बढ़थन। अगला हमर लाइन हवे, अरे डिम्पल पड़त हे तोर गाल मा, आ नचा देहूं करमा के ताल मा। हाँ। एमा ध्यान देना हवे, अरे, अरे दो रीड में बजे हवे, दो बार में बजे हवे, एके रीड में लेकिन दो बार बजाना है अरे। लेकिन ओकर आगे वाला जो लाइन है डिम्पल, डिम और पल अलग अलग मैं लिखे हूँ। डिम में ए बजे हवे और पल तार सप्तक के जो मैं लाइन खींचे हूँ डैश के, ये डैश लाइन तार सप्तक के प्रतीक है। तो डिम और पल ये दो अलग अलग रीड में बजे हवे, ए और ई में। ओकर बाद पड़त, पड़त में आप ध्यान देहो, प अलग है और अड़त अलग रीड में बजे है, दो रीड में हर बजे है। हे एक रीड में, तोर भी एक रीड में, और गाल, गाल जो है दो ठो रीड में बजे हवे, B और A में। नीचे लाइन ला देखो, आ नचा देहूँ, आ एक अक्षर में एक रीड में बजे है, नचा दो रीड में बजे है, देहूँ, देहूँ भी दो रीड में बजे है। और ये जो डैश के लाइन है, एला ध्यान देहू, ये तार सप्तक के शब्द आए। कर, करमा, करमा में ध्यान देहो, कर C में बजे हवे, एक रीड में बजे है और मा अलग रीड में बजे है, मतलब करमा में दो रीड लगे हवे। आगे जाहू तो ताल, ताल में भी दो रीड हवे, ताल, ताल, BA। तो एला भी ध्यान से देखो और अपन कॉपी में नोट करो। चलो आगे बढ़थन। ओकर बाद अगला लाइन हवे हमर जंवारा रे। तो ये जंवारा रे के जंवारा, जंवारा तीन रीड में बजे हवे। ओकर बाद रे के बाद आप मन ला डैश, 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 डैश दिखे बर मिलत हे। जैसे गाना ला आप मन जब सुनहू तो मैं अब आप मन ला महसूस होइस होही जंवारा रे। तो जो पीछे मा अलाप लगे हवे, वो चार अलाप के रूप में मैं दे हूँ, ओकर बर रीड हवे। एला भी प्रैक्टिस करना है आप मन ला। चलो आगे लाइन ला देखथन। अगला हमर लाइन हवे, लव you कहैया मैं राजा और रानी रे। एमा ध्यान देव, लव you, love एक रीड में बजे हवे, you भी एक रीड में बजे है, लेकिन कहैया, कहैया तीन रीड में बजे है, BBA। तीन बार में, तीन रीड का मतलब है तीन बार दबे हवे, BB दो बार और A एक बार। वही कसिन आगे देखो तो मैं, मैं में एक रीड है, राजा, राजा में दो रीड, B और B दोनों ला दबाना है। औ सिंगल रीड, रानी में दो रीड और रे में भी सिंगल रीड। नीचे लाइन, रायगढ़ वाला मैं राजा, ये तो सेम है, पहले लाइन में आप मन देख चुके हो, एला भी नोट करो और फिर आगे बढ़थन। अगला लाइन, तोरेच सपना के राजकुमार मैं। तोरेच, एमे ध्यान देहू, तोरेच, ये तीन अलग अलग, E C C, ये जो C में डैश लगल है, तार सप्तक में आप मन ला बजाना हवे। सपना, स अलग है और पना, पना बर एक रीड दबल हवे, A। तो सपना में दो रीड और तोरेच में ये तीन रीड कह सकत हन। ओकर बाद के सिंगल रीड, राज, राजकुमार, राजकुमार अलग अलग रीड में बजे हे, एक, दो, तीन, चार, पाँच। तो एकर बर आप मन ला दो बी दबाना है और ए फिर जी जी, तीन रीड में बजे हवे। नीचे लाइन में तीरे म संग बइठे आजा रे, तीरे दो रीड, संग आपका सिंगल रीड हवे, जी बइठे भी सिंगल रीड हवे, आजा अलग अलग रीड में बजे हवे। एला भी अपन कॉपी में नोट करो और आगे बढ़ाओ। ओकर बाद आ जाथे गीत के अंतरा। तो अंतरा ला भी हमन ला लिखना है। अंतरा कैसे है, ओला आओ देखथन। ये अंतरा के नोटेशन आप मन के सामने है। हर कोई देखे तोला अवैया जवैया रे। ये ध्यान देहू, हर, ई, ये जो जितना भी डैश, हमर कुल मिला के ये कह सकत हन, हमर जो अंतरा है वो पूरा के पूरा तार सप्तक में बजे हवे। चूँकि मैं अपन मोबाइल में एला टाइप करे हव, तो डैश तार सप्तक के ऊपर में नहीं बनाए, तो मैं डैश डैश करके एला बताए हव आप मन ला। तो एला भी आप अपन कॉपी में नोट करो और एला अभ्यास करो। कैसे बजाना है, एकर मैं वीडियो पहले डाल रखे हव, तो वहाँ देख करके नोटेशन के माध्यम से आप एला अच्छा से बजा सकथव। चलो आगे नोट की ओर चलथन, एकर दूसरा लाइन कौन कौन से रीड में बजे हवे। हमर अगला लाइन हवे, तोरे खुशबू हे जैसे पवन पुरवैया रे। तोरे, तोरे ई ई दो रीड में बजे हे। खुशबू, खुशबू के एला ध्यान देना है, खुश डी सी और बू, ये भी सी डी, एमा बजे हे। बू में दो रीड एक साथ अलाउ होइस हवे, एला ध्यान देना है आप मन ला। हे जैसे, सी बी ए जी। तो यहाँ पर लास्ट में आप मन देखत हव कि यहाँ पर डैश के नीचे जी लगे है, तो यहाँ अलाप के रूप में एला आप लिख सकत हव। ओकर नीचे देखो पवन, प अलग रीड में है, वन अलग रीड में। संगवारी हो, ये नोट ला भी आप मन नोट करो, अपन नोट करके फिर समझो एला। तोरे खुशबू, खुशबू यहाँ ध्यान दे वाली बात हवे, खुश में दो रीड और बू में भी दो रीड लगे हवे। एमन ला आप मन ला बढ़िया से ध्यान दे के लिखना हवे और प्रैक्टिस करना है। वीडियो में आप मन एला नोट ला पहले लिखो, फिर ओकर बाद ओकर से पहले जो वीडियो मैं बनाए हो, वो वीडियो देख के पूरा बढ़िया से प्रैक्टिस कर सकत हो। नीचे लाइन में आप मन देख सकत हो, प वन, प म एक रीड लगे हे, वन म एक रीड लगे हे। वन दो अक्षर ऊपर म हिंदी है, लेकिन अंग्रेजी म ओकर जो नोट है वो एक रीड म बजे हे। पुर, पुर म दो रीड लगे हे, वई म एक रीड लगे हे, या म भी एक रीड लगे हवे। तो ये टाइप आप मन ला प्रैक्टिस करना है। संगवारी हो, मैं माफ़ी चाहूँ कि मैं छत्तीसगढ़ी बोले नहीं जानव, फिर कोशिश करत हूँ कि छत्तीसगढ़ी बोली आवे, पर इतना बढ़िया नहीं बोल सकूँ कि अभ्यास नहीं है मोला बोले के। क्योंकि छत्तीसगढ़ी वीडियो मैं बनावत हूँ, तेकर सेती मैं छत्तीसगढ़ी में बोले के खूब प्रयास करत हूँ, पर हमर से ये सब नहीं हो सके। फिर टूटी फूटी जो भी बोलत हूँ, ओला आप मन क्षमा करहू, पर आप नोटेशन म ध्यान देहू। ओकर अगला लाइन जो हवे, शशिकांत मानिकपुरी नाम हवे पूछ लेबे मोर। तो यहाँ शशि, शशि म दो अक्षर, दो रीड, कांत म दो अक्षर, दो रीड। मानिक, मानिक म ध्यान देहो, मा अलग है और निक, निक म डी ई अलग लगे है। पुरी, पुरी के बाद म दो अवग्रह चिन्ह लगे है, तो अवग्रह के लिए डी और सी लास्ट म दे हव। जैसे शशिकांत मानिकपुरी री, तो ओकर बर डी सी सी। ओकर नीचे म नाम हवे पूछ लेबे मोर, तो लेबे के बाद में अवग्रह लगे ला ध्यान देहो कैसे, नाम हवे पूछ लेबे मोर। तो यहाँ पर ये आपका रीड, आप मन के रीड नीचे दे हवे। तो एला भी नोट करव अपन डायरी मा और फिर आगे बढ़थन। ध्यान दे के बात है कि ये सारा का सारा जो रीड हवे, ये सब तार सप्तक के हवे। चलो आगे बढ़थन। अगला लाइन हवे, कोनो नइ हे मोरो अइसे मया के पुरैया रे। तो एमा ध्यान देना है आप मन ला, रीड ला लिखव, कोनो अलग अलग रीड, नई सिंगल रीड, हे सिंगल रीड, मोरो, मोरो अलग रीड, और यहाँ जो अवग्रह लगे है ओकर बर डी। ओकर आगे जाबो तो सी मा एक रीड, आई, से के एक रीड और फिर दो ठो अवग्रह है ओकर अलग रीड। नीचे लाइन में आप देखव, मया, मया अलग अलग रीड में बजे है, के पुरैया, पुरैया तीन रीड में बजे है, सी बी ए। इमन ला भी नोट करव और आगे बढ़व। अगला हमर लाइन हवे, हिरनी के जैसे रेंगना, कोयली के बोली तोर। बोली के बाद में एक अवग्रह लगे हवे, ओकर बर जी नोट, और ऊपर म देखव आप, हिरनी के जैसे रेंगना, रेंगना के बाद म दो अवग्रह लगे हवे, ओकर बर दो नोट, D और C, ये वाला ध्यान देना है। एला भी आप मन लिखव और आगे बढ़थन। आशा करथौं ये जो मैं नोट देहत हौं आप मन ला जरूर पसंद आही। और अगर संगवारी हो, हमर अगला जो लाइन हवे, होंठ तोरे पंखुड़ी हे, मोर दिल मा नाचे मोर। होंठ, होंठ दो रीड मा बजे, तोरे दो रीड मा, पंखुड़ी, पंग दो रीड। आ बेटा, आ जा। पंग दो रीड मा बजे हवे, C और D मा। खुड़ी, खुड़ी, C, B और हे, हे के बाद मा दो अवग्रह लगे हवे, ओहर भी अलग-अलग रीड मा बजे हवे। तो ये रीड ला आप मन ला ध्यान से देखना है। ओकर नीचे मा देखो, मोर दिल, मो और र अलग-अलग रीड मा बजे हे। दिल, दिल बर आप मन ला एक ही रीड प्रयोग करना है। और आखिरी मा देखो, मोर, मोर मा भी आप ला एक ही रीड प्रयोग करना है। एला भी आप नोट करो और फिर आगे बढ़थन। अभी जो मैं स्क्रीन मा जो नोट आप मन ला दिखावत हौं, एला आप मन ला ध्यान से देखे की जरूरत हवे। जैसे आप मन गीत मा सुने हव, अब का करौं, अब का करौं मैं तैं अब बता। ये जो गीत हवे, लास्ट मा अवग्रह बहुत सारा मैं लगाए हौं। वो जो लास्ट में जो अवग्रह आथे, अलाप आथे, ओकर नोट आय। यहाँ पर जो छोटा सी दिखत हे, ये छोटा सी गलती से टाइप हो गए हवे। यहाँ भी आप मन ला बड़ा सी लगाना है और तार सप्तक के सी लगे हवे हर, एला ध्यान दे के चीज हवे। यहाँ मैं गलती करे हौं, एला आप सुधार लेहू। जैसे यहाँ पर शुरू में देखो, तैं, तैं में C dash लगे हे। C dash का मतलब होथे तार सप्तक के C। वही टाइप में यहाँ देखो, AB, AD के बाद में C लगे हवे। तो ये C जो हवे, छोटा C मैं गलती से टाइप कर डारे हौं, एला आप मन बड़ा C लगा के डैश लगा देहू। डैश लगाए के मतलब है कि यह जो तार सप्तक के स, आप मन के स हवे। तो ये हिसाब से आप मन एकर नोट ला बढ़िया से लिख लेहू। संगवारी हो, चलो आगे बढ़थन। अगला नोट और आखिरी नोट का हवे, ओला देखथन। जैसे मैं यहाँ लिखे हौं, शेष अंतरा भी ऊपर के नोट से ही बनाए। तो एक अंतरा और एक मुखड़ा मैं आप मन ला बजा के बता दे हौं। बाकी के जो अंतरा है, वो अंतरा सेम सेम बजही। और जैसे यहाँ एक कमी और आथे कि मैं म्यूजिक के, जैसे शुरुआत में म्यूजिक जो बजथे और बीच में म्यूजिक बजथे, ये जो म्यूजिक है ओकर नोट अभी नहीं बनाए हौं। वैसे आप मन एकर बर वो वीडियो ला देख सकथव जो मैं पहले डाले हौं। चूँकि वीडियो लंबा हो जात रहिस, तेकर वजह से मैं एक अंतरा के बाद के और शुरुआत के जो टोन हवे, म्यूजिक हवे, ओला नहीं डाले हौं। वैसे ओला आप मन बजा सकथव, दूसर जो मोर पहले वीडियो है, ओला देख करके। संगवारी हो, आज मैं ये वीडियो ला यही क्लोज करत हौं, यही समाप्त करत हौं। आशा करत हौं कि आप मन ला हमर ये वीडियो पसंद आइस होही, और अगर वीडियो पसंद आइस होही तो आप हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, वीडियो ला लाइक करके शेयर करे बर भी झन भुलाहू। संगवारी हो, सबो मन ला, संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत माता की।